अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। अहाँ सब सुनि रहल छी जय मिथिला म्यूजिक की शानदार प्रस्तुति। सुते न सुतावे रात भजगावे पीरा से खूबे मुआवेला। सुते न सुतावे रात भजगावे पीरा से खूबे मुआवेला। नस दे तो साड़ी रोज नया नया, नस दे तो साड़ी रोज नया नया। आगे निचला विभाग में लगा देला। नस दे तो साड़ी रोज नया नया, आगे निचला विभाग में लगा देला। उमेश रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। अबही त बाटे हमर बाली रे उमरिया, पल भर न छोड़ल चाहे हमारो सावरिया, हमारो सावरिया हो। अबही त बाटे हमर बाली रे उमरिया, पल भर न छोड़ल चाहे हमारो सावरिया। माने न बात सैया को देता घाट सर रतिया हम केरवावेला। माने न बात सैया को देता घाट सर रतिया हम केरवावेला। नस दे तो साड़ी रोज नया नया, नस दे तो साड़ी रोज नया नया। आगे निचला विभाग में लगा देला। नस दे तो साड़ी रोज नया नया, आगे निचला विभाग में लगा देला। निचला विभाग में लगा देला। अहाँ सब सुनि रहल छी जय मिथिला म्यूजिक की शानदार प्रस्तुति। करे परेशान रोजे अक्षय बलम रे, उठेला दर्द काम करे न मलहम रे, करे न मलहम रे। ए सखी करे परेशान रोजे अक्षय बलम रे, उठेला दर्द काम करे न मलहम रे। संगम सुधीरवा बाटे हत्याराम के सब बड़ी सतावेला। संगम सुधीरवा बाटे हत्यारावा संजयो बड़ी सतावेला। नस दे तो साड़ी रोज नया नया, नस दे तो साड़ी रोज नया नया। आगे निचला विभाग में लगा देला। नस दे तो साड़ी रोज नया नया। खूब टिंकुओ माजा